सवेरे सवेरे तो इतनी भीड़ हो जाए है ना, नंबर ए कोनी आवा पूजा करण का। और के माँ, अर मन्ने तो भाज लूर के न जोत लगाई। क्यों धक्के इतने लागण लाग रहे थे मंदिर में। ओड़ा तो नू ही हुआ है, जो तावळ करके अपनी धोक ला लिया, वो ला लिया, नहीं तो रहण आला रह जावे। कदे ते ही भीड़ रहे के माँ इस मंदिर में? हाँ बेटा, 20 साल तो मन्ने हो गए देखदी ने। रुको, कित जाओ हो? के है यो? दिमाग खराब तेरा? इसका दिमाग खराब सै के तेरा? के बोलण लाग रहा सै? मैं किसे काम धंधा था, या मनहूस शकल लेके आ गई आगे, और ऊपर तो यो टीका। फिर अच्छा ही हो, सही हो। हाँ, इतना अच्छा हो ना, तो भगवान इस बरगी मेरे कर्मां में ना लिखे। मंदिर में तो आए थे जी, रास्ते की साथ बाहर जाओ थे तो टीका निकाल। तने मंदिर के मतलब का बेरा भी है के हो है? ना। मन के अंदर, अपने अंदर के मैल ना साफ कर ले। हांडा है तो ठाल ठाए, कुछ ना ले रहा वो। संजय, डट जा। के बोलण लाग रहा सै तू? मैल इसके भीतर में कोनी, तेरे भीतर में सै। दिमाग खराब मत करे माँ, लेके ने चाल जा भीतर ने, नहीं से मारो तड़ा की कह। अर तेरे ले कई बार कह ली है, या अपनी मनहूस शकल लेके मेरे आगे मत आया कर। आगे तो ध्यान रखूंगी, पर इब आगे आ ए गई, लो, प्रसाद तो ले लो। के करण लाग रहा है यो? नू तो देख ले, गाल में खड़्या सै तू। जब मैंने इसते नू कह दी, मैं इसकी परछाई भी देख कर राजी कोन्या, अर या मन्ने प्रसाद दे। तो प्रसाद ही तो देवे थी, जेर कोन्या देवे थी तन्ने या। हाँ, तू तो मेर लेवेगी इसकी, ब्याह के जो ले रही है। फिर के कमी है? एक भी कमी बता दे मन्ने। खूबी के है इसमें? तन्ने कोन्या दिखदी, पर मेरे खातर ये खूबियां की भरी सै। तो अपनी तो सिर पर धर के नाच ले, मन्ने जरूरत ना है। बस, बहुत हो ली है संजय, मान जा। मान रहा हूँ, लेके भीतर बड़ जा। लेके भीतर बड़ जा। चली जा। चल बेटा। जा आगे। आज ही मैं बताऊंगा तन्ने। के बारी कह दी? आज ना जाके दी इसका। देख जी, अपना ही करी रखेगा। ले भाई, दिन कोन्या लिकड़्या है, इनके ड्रामे शुरू हो गए। अरे के रोला मचा दिया? रोला के मचाना था, तमने बेरा नहीं संजय का। बस एक वो ही तो सै, पूरा घर ने सिर पे उठा के बैठा रहे। इतनी निकम्मी औलाद पैदा होगी मेरे तो। एक बड़ड़ा है, 2.5 साल हो गए उसने, ना तो वो फोन खुद करदा, मैं मिला हूँ तो उसका स्विच ऑफ आवे है। उसका नाम का हम मर रहे हैं और म्हारा नाम का वो मर रहा है। एक यो है छोटड़ा, ब्याह है, इसके रोज ड्रामे शुरू हो जाए उठदे ए। बेरा ना के चाले इसके भीतरले में। अरे सोची तो नू थी, देखी भाली छोरी सै, ब्याह के आ जाएगी इस घर में, अपना भी बुढ़ापे का सहारा हो जाएगा, दो रोटी सुख तै खा लेंगे। पर ये छोरा खाण कोन्या दे ये दो रोटी। तो दिक्कत के बताओ है, के चाहो है यो? चाहो के सै, मन्ने पसंद कोन्या, मेरे आंख्या आगे क्यों आ जा है, इसके वही रोज के रंडी रोने। देख स्याणी, नू सोची थी, देखी भाली छोरी है, रिश्तेदारी में पड़ा है, लेकिन हमने के बेरा था, अगले आप दुख हो जाएगा हमने। बस, यही तो समस्या हो रही है ना। कदे कदे तो मन्ने खुद ना अपना आप ते नफरत हो जाए है। भाई संतोष, तन्ने यो के करया सै? अपने तो देखी जाएगी, इस छोरी की जिंदगी और खराब कर दी। स्याणी, इसका बाप ने मैं के जवाब देऊंगा? झोली पसार के ले आया था। आपां तो झोली पसार के ले आए थे, पर या बात छोरा तो ना समझता। या तो भला मानो इस बहू का, घर ने किमे बतांदी कोन्या। जे इसकी जगह कोई और होवे तो एक दिन भी ना डटा इसके। बात तो ठीक कहवे है। देख, एक टेम था, गाल में जाया करदा ने, रुक्का पाट्या करदा। अक देख, जयप्रकाश का परिवार, लेकिन औलाद इसी होगी, ये मैं के करूं? बस, न्यू ही बण्या करे है। किसी के निकम्मी औलाद जाम जे अर किसी के आ जे, अपना जाम री सै। स्याणी, यो जिसा सै उसा पड़्या रहेगा। बहू ने ठीक राख, समझा दे, न्यू कह बेटी, साल 6 महीना में आपे लैन पै आ जाएगा यो। अच्छी बावली बात करण लाग रहे हो, उसका जी कोन्या के किमे, कितनी क समझाऊं, उससे नजर मिलाण जोगी ना रह रही मैं। हिम्मत आदमी हो गया, के कहूँ, आण दे उसने, मैं बूझूंगा उसने, के चाहो। देख लियो, मन्ने तो कई बार पूछ ली, किमे ना बतांदा, एक ए जवाब रह सै, मन्ने या पसंद कोन्या, तू अपनी मर्जी ते लेके आई है। तम ही देख लियो जे बात करके किमे मानदा हो तो। स्याणी, न्यू सोचा थे, ले ब्याह में राजी कोनी, फेर ब्याह पाछे समझ जाया करे, लेकिन ना, अपना तो पासा उल्टा पड़ गया। के समझ जाएगा, ये पछतावा होवे सै। उस टाइम यो नाटै था ना कि मन्ने ब्याह ना करवाणा इसके गेली, जिब ए मान जाऊं हर बात तो ठीक था। स्याणी, जब उखळी में सिर आ ए लिया, तो गेलड़ी बात गाण तै कोई फायदा कोनी। इब किमे समाधान कर। समाधान मैं के कर ल्यूं? इस छोरे ने समझाणा पड़ेगा, बहू तो घर तै काढ नहीं सकदे। एक काम कर, मैं घेर में जाऊं हूँ, उड़े भेज उसने मेरे धोरे, उड़े बूझूंगा उससे मैं। कड़े भेज दूं, वो तो जा लिया, बेरा ना कित गया सै, बेरा भी सै के उसका किमे। ठीक सै, काम करूं मैं तो। तो एक कप चा का ल्या दिए। हाँ। इन कासणां ने तू ठावे है, ये कासण तन्ने ठावे है, हैं? आप दारू पी के आए हो? ना, सोमरस पी के आया हूँ। अरे, गंदे खानदान की लुगाई, तू मेरे सामने खड़ी हो के तू मेरे तै जबान लड़ावै ना, दारू पी रहा, तेरा खून ना पी जाऊंगा। नाश कर दूंगा, छत्री माणस हूँ मैं। तो पागल हो रहे हो के? अर आज तै पहले तो तुमने कदे दारू के भी हाथ ना लगाया, आज के हो रहा थारे? मेरे हो रहा छोरा, दूसरा ब्याह कर लिया मन्ने, अर तन्ने मारूंगा। हरामजादी, पति परमेश्वर हो है, परमात्मा। अरे तू मेरे तै न्यू कह, तेरे के हो रहा है? जिस दिन तेरे कदम इस ढूंढ में पड़े थे ना, मेरी उल्टी गिणती शुरू हो गई थी। अरे देख, तू सिंगर री, डोल री, हैं? इसे महंगे महंगे झुमके पहर री, अरे सबके मुंह ते देख मैं पाछी ओड़ पैंट पहर रहा हूँ रे। अरे मेरा नाश ठा दिया, मैं छह फुटा फिजिकल फिट छोरा, तन्ने मेरा नाश कर दिया। छोड़ूं कोन्या, या तो बोल वाली ढूंढ तै लिकड़ जिए, ना तो तेरा वो हाल करूंगा, नुकसान नहीं होना चाहिए। तो इसमें मेरी के गलती है? मैं आप तो थोड़ी आ रही हूँ इस घर में, और ब्याह के ल्याए हो, तो मैं न्यू क्यूकर चली जाऊंगी? मैं नहीं ल्याया तन्ने ब्याह के, मेरा लठ दिया गया, अक बेटे फेरे ले, ये मेरी माँ ने। जितनी तू गुनहगार है ना, इतनी मेरी माँ भी है, पर उसको तो मैं कह नहीं सकता, उसको तो जाम रहा हूँ, पर तेरा बढ़िया जाप्ता बांध सकूं हूँ मैं। क्यों? मेरा क्यों कर, क्यों, ए, न्यू, न्यू, ए, न्यू। और बताऊं क्यों करे? हैं? देखो, मेरे तै अगर कुछ गलती हो रही है ना, तो मन्ने सीधे सीधे बता दो, पर गलती बता दूं? गलती देख, आज बताऊं, रोज रोज नहीं बताऊंगा। देख, हाथ जोड़ के मन्ने माफ कर दे, अब मैं पैंडा छोड़ दे, और ना फिर, रुक जा, ना फिर मन्ने छुटवाणा भी आवै है। और टाइम थोड़ा है तेरे धोरै, घड़ी, घड़ी भी पड़ी होगी किधर, बता दी है। तम इब ना अपने होश में कोनी। बस! यार। जबान नहीं लड़ावै मेरी गैल, फूक दूंगा। मेरे तै कौन सी गलती हो रही है? अर मन्ने इसा कौन सा पाप कर राख्या है माँ, जो तू मन्ने इस घर में ले आई? अगर थारे बेटे के मैं पसंद ना थी, तो यो ब्याह करना जरूरी था के? नाट देते, अगर इनके मन में किमे और है, उसकी गेला ब्याह करवा देते, पर मेरी जिंदगी क्यों खराब करी? हे भगवान, के सांग सै यो? सांग तो तू बता दे, क्यों तन्ने यो सांप मेरी छाती पे छोड़ रख्या माँ? अरे कौन सा सांप छोड़ दिया तेरी छाती पे? या बोकड़ा ले रही तू, या क्या लखण दे इसने? अरे मन्ने टूटी आँख नहीं सुहांती या। अरे तन्ने ना, जुण से काम नै मैं नाटूं था, वो करा है। अरे जब तू मेरी माँ नहीं होती ना माँ, तो तेरी घीटी में गूठा दे दूं, हैं? हाँ, या कमी रह रही सै, कर ले पूरी, दे दे घीटी में गूठा। अरे तेरे भलाई की सोची होगी, किमे गलत ना सोची मन्ने। हाथ जुड़वा लो, तुम मेरी भलाई सोचनी बंद कर दो। मार दो तुम मन्ने, इसतै तो अच्छा। तू न्यू बता, ये बेल भी सीख गया के? क्यां तै पी के आया? के दुख सै तन्ने? अरे के कमी उसमें देख, अच्छी भला घरां की सै। उसमें गुणां तै भरपूर हुआ। हाँ, गुणां तै भरपूर है। बस, मन्ने मेरा मुंह खुलवावै। देख, मेरी माँ, तू उसने ता दे ढूंढ में तै, मैं जीवता रह जाऊंगा। अर जब वा रहेगी, तो फिर देख, तेरा एक बेटा तो गायब है, दूसरा भी हो जाएगा, भूल जिए मन्ने। के बोलण लाग रहा है, सोच समझ के बोल। अर कड़े खंदा दी उसने, इस घर में ब्याह के आ रही है, तेरे गेली सात फेरे ले रहा। अब ब्याह, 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 ब्याह हो गया, क्या हो गया? मेरी जान की दुश्मन होगी दुनिया सारी, यार के बात, तू भी मेरी महतारी। बेटा, नू नहीं करया करते, तू समझता क्यां तै कोन्या, नू बता। सुथरी वा रही, के कमी है? एक भी कमी बता देगा ना तू मन्ने, तो मैं आज ही छोड़ आऊंगी उसने। सुथरी तन्ने लागे है माँ वा, मेरी आंख्यां तै देख, एक भी गुण नहीं है उसमें लुगाई आला। निरभाग, इबे भी टाइम बच रहा है, समझ जा वक्त रहते, नहीं तो देख लिए, वा बिरान माटी होणी है जो तेरे समझ में भी नहीं आणी। वो घणे समझदार है बीच में, मैं एकला पागल फंस गया मेरे ख्याल में। भाई जाए उसका काम। तो और 2-4 दिन में उसने इसी बना दूंगा, तू ना भेजेगी, वो अपने आप जाएगी। के करके आया उसके गेली तू? मर आड़े ही, उसने संभालू जाके। आज तो ट्रेलर था, जल्दी ये फिल्म भी दिखेगी माते। जब्बे तो कह्या करे, छोरी का तो कोई घरे कोनी होता। उड़े तो ब्याह तै आके ना बाबू ने भेज दी, अक जा बेटी, अपना घर बसा। अरे आड़े तो, आड़े तो ये मारपीट करने नु कह म्हारे घर ते लिकड़ जा। अरे मैं जाऊं तो जाऊं किते? बाबू भी कोनी। अगर बाबू ते बता दूं तो इस बात का किमे न किमे समाधान तो जरूर घाले। पर भाभी तो फोन करके देखूं। हेलो। हेलो, किस निशा? भाभी। के बात होगी, रो क्यां तै है? तो रोऊं ना तो मैं के करूं, मेरी तो किस्मत माड़ी है। जो बात सै लाडो वा बता, के बात होई सै? किस्मत माड़ी क्यां तै है? इन्ने आज दारू पी के न अर मेरे नरे मारे अर बात गेला नू कहवे, म्हारे घर ते लिकड़ जा। मैं कित जाऊं भाभी, नू बताओ। ये जावे क्यों कोनी, तेरे घर कोनी? Our new क्यूकर मार देगा? तू न्यू कर, बैग ठा अर घर ना आ जा। बावली, माँ बाबू ये तो कोन होगे, तेरे भाई भाभी जीवे हैं इब्बे। ठीक सै भाभी, बस आप तै मैं यो एक सुनना चाहूँ थी कि अगर मैं आड़े तै आऊँ ठा के ने, तो मन्ने मेरे घर में जगह मिलेगी कि ना मिलेगी? निशा, क्या हो गया बेटा? ये हुआ था माँ, तुमने सारी बातां का बेरा है। सही कह बेटा, मैं बावली सूं, सब किमे जाणदे होंदे हुए भी फिर तो आके पूछूं के हो गया। बेटा, हो सके तो मन्ने माफ कर दिए, मैं माँ कुहाण के लायक कोन्या। अरे, मन्ने अपने स्वार्थ खातर तेरी जिंदगी बर्बाद कर दी। माँ, आप क्यों गलती मानो? बस मैं एक अच्छी बहू ना बन पाई। आप क्यों गलती मानो माँ? मैं एक अच्छी बहू ना बन पाई, ना एक अच्छी पत्नी बन पाई। अगर मेरे में ये गुण होते तो शायद आज मेरा पति भी मन्ने नुए कहवे, अक स्याणी, अपना घर बसा, तेरे कित्ते जाने की जरूरत कोनी। पर ये गुण कोनी मेरे में। जब तो आज 1 मिनट में नु कह दी, लिकड़ जा इस घर ते, कित्ते जा, पर आगे दिखनी नहीं चाहिए। ना ना बेटा, अपना अपना दोष क्यों देण लाग रही है? तेरे में कोई कमी कोन्या। अच्छी माँ तो मैं ना बन पाई, ना उसे संस्कार दे पाई अच्छे, जिब्बे तो आज ये दिन देखना पड़ रहा है। बेटा, एक बात समझ में आ गई मेरे। देख, इब तू जो भी फैसला लेवेगी ना, उस फैसले में मैं तेरे गेली हूँ। माँ, फैसला तो मैंने ले लिया, बस याड़े तो जाना बाकी रह रहा है। हो सके तो मन्ने माफ करिए, क्योंकि मन्ने अपनी भाभी तो फोन करके कह दी कि मैं घर ना आऊं। अरे मैं याड़े और रह भी ना सकती माँ। बस बेटा। क्या करे, अब जिसका खूंटा मजबूत हो ना, तो छोरी उसके सहारे डट जा। और सासरे में तो धणी ए इसा होया करे, जो छोरी की सारी दुख सुख की उसका साथी बने। परिवार तो बाद में हो, लेकिन याड़े, याड़े परिवार पहला, धणी तो जाते ना पूछ रहा। ए माँ, बुरा लगेगा तुमने, पर तुम नू बताओ, तुम आज हो मेरी गेला, काल ना रहोगे तो मैं इस घर में किसके सहारे रहूंगी? बेटा, इसी बावली बात करण लाग रही है। जिंदगी में चाहे किसा भी मोड़ आओ, हर मोड़ पे तेरी या माँ तेरे गेली खड़ी पावेगी। अरे तेरे माँ बाप तो कोन्या, माँ मरी होगी या दूसरी माँ जिंदा सै तेरी। अर बेटा, इब मैं तेरे तै नू भी ना कहूँ कि मैं अपने बेटे ने समझाऊंगी, क्योंकि मैंने बहुत समझा लिया बेटा। या वा कुत्ते की दुम सै जो 100 साल नली में राख ले ना, तो सीधी सीधी ना होवे। अर जो मन्ने गलती करी है, शायद वो सुधारण का यो ही एक काम रह गया। तू जा बेटा खुशी खुशी और अपनी जिंदगी जी। फोन करती रहिए मेरे लाडो, बहू कोन्या, बेटी बना के ल्याई थी मैं। बता, के कमी थी, पर इस छोरे ने समझ ना आई। पर हाँ, एक दिन ठोकर जरूर लागेगी इसके, कि तन्ने के खोया है अर के ना। अरे संजय भाई, तू की टेंशन ले रहा यार? पी इसने, के हाथ में अर के गात में यार। मन्ने पी तो ना भाई कदे। अरे पी तू, इसका टेस्ट बड़ा अजीब है यार, मजा आगा पीऊगा तू, सारी टेंशन भूल जाएगा। मेरी टेंशन भूलने की कोन्या। भूलने की कोन्या, ऐसी के बात होगी भाई? तन्ने बेरा तो है, तेरी भाभी मन्ने जमा भी अच्छी कोनी लागती, ना मन्ने पसंद बा। ऐसा लागे है जबरदस्ती का रिश्ता है हमारा। संजय भाई, नहीं पसंद है तो छोड़ दे, और तेरे पसंद नहीं है तो फिर घर कुकर बसेगा? जिंदगी तो तन्ने बितानी है उसके गेल है। ना भाई, उसकी गेल कोना बीते मेरी जिंदगी। इससे अच्छा तो मैं मरना ही पसंद करूंगा। भाई, मरण कोन दूं, तेरा यार बैठ्या नहीं है, मेरा साली सै, अर ऐसी सुथरी। तू बस जमीन अपना नाम तरवा ले, मैं तेरा ब्याह मैं करवा दूंगा। अरे जमीन तो चल मैं तरवा लूंगा, जमीन तो मेरी ही है, क्योंकि मेरे बड़े भाई का तो बेरा ए कोनी कित है कित ना, ना फोन मिलता, ना आंता ना जांता, अर के बेरा आवे भी अक ना आवे। तो जमीन आली कोई खास बड़ी बात कोन्या, पर लेकिन यार, या भी तो तेरी भाभी, इसका क्या करूं? इन्हें छोड़ दे तू, या घरां फोन कर दे, ले जा उनको अपनी ना भाई। मैंने फोन कर लिए, या भी इतनी ढीठ है, अगले भी इतने ढीठ है, न्यू कह हमने तो ब्याह दे चाहे दे, मारो काटो, हमने मतलब कोनी। बताइए। के इलाज करां भाई, फिर तो घर के भी नहीं नोट दे। अरे मेरी माँ भी तो इसकी मेर में टूटे है घणी, अभी तो ना मेरे पंचे लागण दे रही कि मैं समस्या कई ढाल की है। काम बांध दिया तो। यार, हत्या नहीं यार, आप देख माना हाँ, तो यार आप किसी की जान थोड़ी ले सका हाँ। तेरा भाई तो तेरे गेल खड़्या भाई, जुकर कहेगा ना। ब्याह पक्का करा देगा? ब्याह 100 का 100। मन्ने अपना खूब दिमाग लड़ाना पड़ेगा, मन्ने देख ले, प्लान B पे काम करूंगा इब जानते। B का चाहे तू कर ले C, इन्हें काट दे और जमीन करवा ले अपना नाम। पक्की हो ले। ठीक है। और भी गाल तो ले ले। अरे। के करण लाग रहे? के देखण लाग रहे हो? माँ की फोटो? घणी याद आ रही तो फिर माँ धोरै फोन मिला लो। किसमें तो मिलाएंगे फोन? हैं? 3 साल हो गए पूरे अपन घर ते लिकड़े, आज तक फोन ना मिलाया। इब के कहूँगा फोन मिला के माँ पे? माँ बाप है वे, ठीक है, माँ बाप है, अपने बालकां ते दूर ना होया करे, ना नाराज होया करे। इब घणी याद आ रही तो फोन पे बात कर लियो, और फोन पे बात ना करो तो फिर चाल पड़ो, एक दिन मिल आवांगे। भागवान, मेरा तो मन करता कोनी। के जवाब दूंगा मैं माँ ने? जवाब के देना है, खाण कमाण तो बाहर जाना भी पड़ा है, जरूरी थोड़ी कि गांव में ही रह के कमाया जावा है। देख, मैं बड्डा भाई हूँ, समझेगा भी। और पढ़्या करदा, और बाबू के संग ना रहा करदा। उन टेमां उनने छोड़ के मैं आड़ा आ गया। कम तो मेरा बड्डा होने का यो फर्ज था कि उनकी संभाल करूं मैं, उड़े रहूं, और मैं उन्हें छोड़ के आड़ा आ गया। ये मेरे गाम कानी पा चालना कोनी बात। अरे या बात तो माँ कहवे थी, पर या भी मेरी गलती है, मैं तन्ने ले आया, ना मानी मन्ने माँ की बात। फिर कोई बात कोनी, थम टेंशन क्यों लेण लाग रहे हो? एक दिन टाइम सा काढ के चाल पड़ांगे, आज सारे से मिल के फिर वापिस आ जावांगे। टाइम काढ के कोनी भागवान, मेरा तो इसा मन कर रहा है, आपां आड़े तै चाल पड़ां, जो भी अपना काम है यो उड़े करी जाऊंगा मैं। देख लिया बाहर घूम के, कुछ ना बचना, वह बचने हैं 10-20 हजार रुपये, ये तो मैं उड़े ही बचा लूंगा। फिर या बात तो मैं समझाया करती ना, जब तो थारा भी दूधी लाग रही थी ना, गांव छोड़ के बाहर जाऊंगा, बाहर कमाऊंगा, बाहर रुपये बचेंगे, बाहर किम्मे कोन बचता, नू माना तो फिर। एक बात बताऊं, दूसरे की सीख होया करे ना, वा नू ए पाड़्या करे। इस बात का तो थमने बेरा ही है, सीख तो पत्थर ने भी पाड़ दे, और वो ही काम बण्या, अपना घर पाड़ दिया ना, दोनों भाई अलग-अलग कर दिए। पर कोई ना, माँ अर बाबू ने समझावांगे ना, समझ जाएंगे वे भी। और फिर खुआ खिंडाई थोड़ी करी अपन, किमे न किमे कमाए, हाँ, काम आवांगे। कमाया तो है, पर परिवार तो खो दिया ना, परिवार तो दूर हो गया। इब तो भागवान कुछ ना बिगड़्या है। अरे इब तो मेरे भाई का ब्याह भी ना होया है, हैं? अर उड़ै चालांगे अर सारे फर्ज मैं निभाऊंगा, मेरे मन नै शांति मिलेगी अर माँ अर बाबू न्यू सोचेंगे टेम पै आ गया छोरा। फिर चलो, फिर तमने या ठाण ली के घर नै जाणा है, तो फिर फोन पे बात के करणी है, चाल पड़ांगे पहले। चाल तो फिर कर तैयारी, बस चालांगे। आ जाओ। न्यू उदास बैठे कै दिन काम चल जागा लाडो? जै इसे भले होंदे नै तो अपणा बसा नी ले मैं। भाभी, मैं न्यू सोचूं हूँ अक इस सब में उसके परिवार की के गलती है? वो तो मन्नै आच्छी ढाळ राखै है। ये आच्छी ढाळ राखण तो ये बात कोनी हो रे। क्यों, कह कोनी सकदे बुड्ढा बुड्ढी अपणे बेटे नै? इतनी भी ना चलदी के उनकी? अर कोई जरूरत ना सै, फोन फान आवै तो वो भी मत ठाइए, आप अक्कल लाग जाएगी। जै टेम सिर सुधरेंगे तो ठीक सै, ना मैं तो घालूं भी कोनी उस घर में। पर याड़ै बैठे नै भी क्यूकर पार पड़ेगी भाभी? अर लोग थमनै ताने देण लाग जांगे अक थारी छोरी घर नै आके बैठी सै। एक बात बता, लोगां के खाणे नै जावां हां, अक अपणे खाणे नै दे के जावां हां? लोगां की चिंता तू मत कर, म्हारा काम सै वो, तेरा भाई बैठ्या सै ना इब्बे। इसे इसा के तो मैं तो एक सेकंड भी ना रहण दूं। भतेरे सै, और ब्याह दूंगी मैं लाडो नै, पर इसा नरक में ना जाण दूं। इस बात का तो मन्नै विश्वास हो रहा भाभी कि तू मेरा बुरा कोनी कर सकती, पर मन में तो न्यू आए जा ना कि देख, एक जगह जिसी पार पड़ी, तेरा दूसरी जगह भी इसी ए पार पड़े। अर फिर सोची तो न्यू ए जाया करे पहला कि अपणा जित ब्याह राखे ना, पहला ही उड़ै घर बसा ले। कोई बात कोनी होंदी, जरूरी थोड़े है एक जगह करम फूटै, आगे भी वो ही होगा। भाग बदलदे देर ना लाग्या करे। अर तू छोड़ दे इन बातां नै, सुथरे ढाळ नहा धो, खा पी, मौज तै रह। अपणे घर नै सही, उन कसाइयां कै कोनी पड़ी। सारी नीली देही बणा राखी है, थोड़ी भी दया धर्म कोनी उनकै, बता। ठीक है भाभी, थमनै ज्यूकर आच्छा लागै, न्यू कर लो। कोई नी, मैं तेरे भाई तै बात करूंगी, छुट्टी तो इबे उसनै मिलदी कोन्या। ज्यूकर रहेगी ना ठीक सै, पर उनकी तो आँख हरी करके मानूंगी। मैं भी नी सुधारे तो मेरा भी नाम बदल दिए। अर तेरे तै बता दी सै, न्यू उदास मुंह नी पाणी चाहिए मन्नै। तू ए दिखे सै इस घर में, म्हारा सै कौण और? वो एक बार भाभी, आप फोन करके देख लेते, जब मान जावे तो। बावली हो रही सै के तू? क्यों करके देख ल्यूं मैं बात? अर आड़ै आवैंगे ना तो भी सौ बै नाक रगड़ेंगे, जब भी घालण की सोचूंगी। उनके माँ बाप नै भी शर्म कोनी आई के, सारी नीली देही बणा के घाल दी। इसे में खानाबदोश माँ बाप सै, वो तो सही सै, कोई जरूरत ना सै। तेरे ती भी एक बार समझा दी, दोबारा फिर समझाऊंगी। फोन भी आ जाए ना तो ठा मत लिए, बता दी सै। अर जब उसकी माँ का फोन आवै तो वा तो ठीक ढाळ बात करै माँ। तू पागल तो नी हो रही सै? माँ का फोन आओ चाहे किसे का हो, फोन ओड़ै तै उठणा नी चाहिए। अर तू न्यू बता, तन्नै माँ गेल घर बसाणा है अक उसके बेटा गेल? माँ का फोन आ जा, वा ए नाश कराए पाओगी, इतणा भी बेरा है मन्नै। अर वा तो काल मरदी, आज मर जा, फिर के कर लेगी तू? पर भाभी, हम इसी क्यों सोचां? लाडो, सोच राखी सै, तेरे तै बता दी मन्नै। अर जे समझे तो समझ जा, जिंदगी बहुत लांबी पड़ी सै। अर उस खसम के सहारे काटणी है तन्नै, ना कि माँ बाबू के सहारे। ठीक है, ना आवेगा फोन, ना मैं ठाऊंगी, जा भी गया तो। उसका नी ठाणा, तेरी सासू का भी कोन्या। ना, मैं किसे का कोनी ठाऊं। तले तले खड्डे खोदे है, वो कहा करे ना, सूधी छिपकली मच्छर घणे खावे, ये माँ ए रांड नाश कराया करे। चल, इब खड़ी होकर रोटी खा ले। हाँ भाई, ये राजी है, उजाड़ लिया घर अपना। वा बहू घर तै काढ दी, यो नशा नहीं करया करदा, यो भी करण लाग गया। के करके मानेगा, नू बता दे। किन कसर रह रही हो, तो और कर ले। न्यू ए भूंडे लागो मन्नै तम। कोई आच्छी सोच के बैठूं ना थारे धोरै, थारे मुंह में तै ये बात लिकड़नी। हाँ बेटा, तू जाम दिया, हम भूंडे बन गए। सही कहण लाग रहे हो, परवरिश कर दी ना इसकी, पढ़ा दिया, लिखा दिया था, सुथरी ढाल ब्याह दिया, थ्या दिया था, बसा बसाया घर उजाड़ दिया तने। कुछ ना उजड़ रहा, मेरी बात सुनो, वा तो भी मेरै पसंद ना थी। इब ले आओगा यो और की परी। आ कोए और तो ना हो, इब शांति तो है कम तै कम। या सवेरे पहले तने पंचायत क्यों जोड़ी सै, वा बता दे। अपने माँ बाबू तै बात करते हैं ना, पंचायत होया करे, मैं क्यों किसी बात करण लाग रही तू? हाँ, तेरे नाम की तो ये पंचायत सै, और किम्मे कोन्या। और हाँ भाई, एक बात बता, वा तेरे पसंद कोनी थी, पसंद म्हारे तै भी कोनी, तने कित काढां इबे? मुझसे आई गोली दे दे। रोटियां मिला के। निकम्मा, कड़ै पैदा होया तू म्हारै? मेरी सुन लो, ये जो है जमीन है ना अपनी, या पटवारी धोरै जाके और मेरे नाम करवा दो। अपनी जबान का लगाम लगा ले, जमीन का नाम भी ना ले दिए तू। के बोलण लाग रह्या सै रे तू? इबे हम जीवां सां, तेरे नाम कुकर करवा द्यां? करवा द्यां तेरे नाम, जो हम एक टुकड़ा रोटी खातर भी तरस जावां, है ना? उल्टी ना सोचो, मन्नै किमे काम धंधा शुरू करना है अर मेरे नाम हो जाएगी ना, फिर मैं लोन ले लूंगा उस पर। ओ भाई, काम शुरू करना है ना, कमाए कर, जमीन कानी देख भी ना जाइए। बाबू, तू समझ नहीं रहा, जमीन मेरे नाम हो जाएगी, फिर लोन हो जाएगा, लोन के पीसे आओगे, फिर उन तै काम धंधा शुरू करूंगा। बिना पीसे के काम करूं? भाई, तू किम्मे कह ले, हम तेरी फंटियां मावां कोनी। यो तो कह ना बेरा ना के कह देगा, काल फिर नू भी कहेगा, यो घर भी मेरा नाम करवा दो, मार के धक्के काटेगा आपां नै भी। मेरी सुन लो, तुमने कह ली ना अपनी, मैं फिर और किसे धोरै मांगूंगा? काल नै लोग न्यू कहेंगे, एक थारा छोरा म्हारे पे पीसे ले रहा है, और बाहर तो ब्याज पे ठाणे पड़ेंगे, और ब्याज लागेगा महंगा, और इस पर लोन हो जाएगा, कति नाम मात्र हा ब्याज जाएगा, और जमीन भी न्यू की न्यू रहेगी, घर के घर में, कोई दिक्कत वाली बात कोन्या। और इसी ए थारे नाम, और इसी ए मेरे नाम, किमे फर्क हो, तम मन्नै अपना बेटा ही ना मान रहे हो, तो न्यू बता दो, फिर मैं अपना दूसरा रास्ता देखूं। अच्छी बावली बात करण लाग रहा है। जे अपना बेटा ना मानूं अर ना, तो उस बहू की बजाय तन्नै घर तै काढूं अर। घर तै तो मन्नै लिकड़ना ही पड़ेगा, जै इब जमीन नाम ना कराओगे, फिर भी लिकड़ना मन्नै तो। ओ भाई, ये खातर धमकी किसे और नै दिए, लिकड़ जा। जमीन नै छाती पे धर लियो फिर तम। बकवास कर रहे। किसी बात करण लाग रहे सो? वो एक तो पहला ही छोड़ के जा रहा सै, उसका कोई अता पता ही कोन्या, इसनै और काढ दो घर तै। एक बात बताओ मन्नै, जे यो किते चला जागा, फिर अपना कौन सहारा है? करवा करू दो इसके नाम जमीनड़ी। अरे पागल होगी के? मन्नै वा सट्टे में थोड़ा ना हारणी है, किसी बात करण लाग रहे हो। जब दर्जन न्यू कह दी भाई, इसी है थारे नाम, इसी है मेरे नाम। अरे लोन हो जाएगा, काम धंधा शुरू हो जाए, चप्पलां की फैक्ट्री लाऊंगा। देख लो, सोच लो, बेचण की तो कहंदा कोनी आयो, आपके नाम में करवाण की कह सै, ले लेगा कोई लोनड़ा पोनड़ा, ये सुधर जाएगा, किमे काम कर लेगा यो, उस बहू नै भी ले आवांगी जाके। स्याणी, तू एक बात बता, अरे मान्ना हाँ, वो फोन कोनी ठांदा, 3 साल हो जा रहा है, लेकिन मरया कोनी है, आओ तो गाए। हाँ तो फिर आ जाएगा, आए पीछे के बात हो जाएगी फिर, आ जाएगा, हम नाटे उसनै। दोनों भाई ए तो सैं, इसके नाम हो चाहे उसके नाम हो, यो के किते बेच के जा सै। अर उसनै इतनी चिंता होती ना, तो जावे ना है, अर जावे तो बात करे हमारे इधर। उसनै ना जमीन चाहिए, ना माँ बाप चाहिए, ना भाई चाहिए। हाँ तो ठीक सै, मैं इसका बुरा कोनी चाहता, करवा दूंगा नाम इसका। चलो फिर, शुभ काम में देरी के, पटवारी तै बात कर रखी मन्नै। तो रोटी बना रखी है? ना ना, रोटी आके खाऊंगे। चल, खड़ा बाबू। ठीक सै, आ जा। तकाजा हो रहा है। हाँ, हाँ, साइड दे ही। काम पहला। साधना की तो दिक्कत कोना। साधना की दिक्कत कोनी। अब देखो, गेट लग गया। और? सारा माहौल बदल गया तो। जब गए थे आपां, सारे प्लाट खाली पड़े थे। घर तो बनाएंगे फिर, खाली प्लाट है तो। आपां ही पागल थे जो गांव छोड़ के शहर में चले गए। अरे इब देख लो, कितना घर बना लिए, ये भी तो गांव में रहवै है। या बात तो सही कहे तू। बस के है बार कुछ ना, इब आड़े बनावांगे, आड़े रहवांगे, आगे की सोचांगे, जो जा लिया वो जा लिया। तो न्यू है, म्हारे बाबू देख के राजी हो जाएंगे कति। फिर राजी तो होंगे, कितने साल में मिलण लाग रहे हैं। ताला बंद है। ताला तो माँ की आदत सै ही, ताला बंद करके जाण की तो। अर सुन, ताली भी आड़े धर के जा यार माँ की से। देखो ना लड़ी ताली तो। पर ये ताला बंद क्यों करके गई है? कित चली गई क्या? नंबर तो सही है, माँ तेरा फोन कर। माँ। माँ राम राम। तम एकदम तै? हाँ माँ। आ गई थी के माँ की याद, हैं? बस। तुम तो ऐसी जगह पे गए, कोई फोन, कोई मैसेज, कुछ कोन्या। माँ, बाप, भाई, सबने भूल गए थे के? ना माँ, किसी बात करण लाग रहे हो, क्यों भूलांगे थमने? माँ बाप कोई भूलण की चीज थोड़ी ना है। और बताओ, इन बातां छोड़ो, थम ठीक हो ना? हाँ। और बाबू ठीक है? जीवां हां, इबे तो मरे कोन्या। अरे माँ, तेरे बेटे तै गलती हो गई थी, माफ कर दिए। बस मैं तो बातां में आके और सबके मैं शहर में दिखाण आ गया। हैं, रुपया की इस शहर की चकाचौंध में खो गया था तेरा बेटा, पर इब तेरे धोरे आ गया हूँ माँ। हाँ माँ। और तेरे धोरे रहूंगा इब। इब उल्टे ना जाओ, हम थारे धोरे रहवांगे। ठीक सै। होगी माँ। देर आए दुरुस्त आए, समझ में तो आई थारे कि परिवार बिना किम्मे कोन्या होता। कोई बात ना, औलाद तो इसी हो ही जाया करे है, पर ये माँ सै, माँ कोन्या मुंह मोड़ै थारे तै। चल, मन्ने माफ कर दिए माँ, मन में कोई मैल ना राखिए। अच्छी बात। सारी बात आड़े करोगी गली में? ले, ताला खोलण दे मन्ने। फिर थम कित जा रहे ताला बंद करके? ए, वो तेरी ताई बोल के लेगी थी, उसके धोरे चली गई। आ जाओ। हाय माँ, देखिए कितना सुकून मिला है अपना घर में, है ना? आजा बेटा। माँ। बैठ। मेरे बाबू, संजय? वो तो बेटा कोई काम जा रहे सैं। जिब तो मैं चली गई थी, घर ना कोई था कोन्या, फिर वा ताई बोल के लेगी तेरी, जिब मैं चली गई। लेटे रहे माँ, किते जा रहे हो? हाँ, वो तो लेटे रहे हैं, पर के कर सकां। मेरा बाबू गुस्सा तो नहीं होगा? यो घर ना आ गया ना, माँ अपना आप संभाल लेगी। इब क्यों चिंता करण लाग रहे हो थम? घर तै चाले ना, जब नू कहण लागे थे, माँ बाप इसका तो इसा हो रहा माँ, जणू तो काल गई थी, आज आ गई। बेटा। तने बेरा बाबू का सुभाव का, पहला इतना डरया करता मैं तो। अरे तने बेरा पूरे 3 साल बिता के आया हूँ। इब इतने डरण लाग रहे। डट जाओ, डरण वाली कोई बात कोन्या। तने बेरा तो सही तेरे बाबू का, ऊपर तो वो सख्त नारियल की तरह है, पर भीतर तै कतई मोम सै। याद करया करता मेरा बाबू? बेटा, ऐसा कोई भी दिन रात, कोई भी टाइम घड़ी सी ना बीती है जो तन्ने याद ना करया हो। पर कर भी के सकां थे, मजबूर थे। कोई ले आई गई। बाबू। करण। हाँ बाबू। राम राम बेटा। अरे। बाबू, माफ कर दे बाबू। तन्ने जमा याद कोनी आई मेरी? तू चला गया था तो मन्ने भी जहर की गोली दे के चला जा रे। बाबू, गलती हो गई। गलती कोनी बेटा। 3 साल में आया है, देख, मैं बीमार रहूं हूँ। बस ना बाबू, क्यों ड्रामे करके दिखावे? क्या का कितना बीमार रहता, ठीक सै भाई हो। डट जा। तू नू किस तरह बोले संजय? अरे, ये मेरी गेला कोर्ट में तो आया है, सब ओके है। अरे, इब तेरे देखते हुए आंसू लाग गया गिरने। तो लुगाइयां तै भुंडा हो रहा है बाबू तू तो। अरे। किसी बात करण लग रहा है? बाप है, अपनी औलाद ने याद करके बोलना चाहिए। इतना स्यामी तो मैं ना बोल्या कदे, तू किस तरह बोलण लग रहा है बाबू? तू ना बोला था स्यामी भाई, तन्ने कड़े याद आवे थी म्हारी इस घर की, माँ की, बाप की, तो जाके पड़ गया परदेस में। आज देख के हालात तेरा प्यार जा गया। चुप हो जाओ बस। करण, तू चला गया, तब भी मौका मिल गया बोलण का। बस तो इब, बस बाबू, इब सब किमे ठीक हो जाएगा। हाँ। और बाबू, तेरे बेटे ने कोई गलत काम कोनी करया बाबू, रुपये कमाण गया था तेरा बेटा। और बाबू, बस इब जो भी हो गया ना, माफ कर दो। बस इब याड़े रवांगे और आड़े काम करूंगा बाबू, बस मैं इब किते ना जाऊं थमने छोड़ के। सही कहण लग रहा है छोरा। ये कोन जाना है? ना बाबू। बस बेटा, मन्ने तो यह उम्मीद थी, ये छोड़ के तेरा जाएगा ना, तो तेरा बाप मर जाएगा। ना बाबू, किसी बात कहो थम। अरे के काम करेगा भाई? हैं? भाई, आड़े काम कर लेंगे, पर मैं नू थोड़ी है अनपढ़ हूँ, पढ़्या लिख्या हूँ। देश बिना की कंपनी है, कितने भी नौकरी मिल जाएगी मन्ने तो। पर आड़े तो ये करांगे तो कोई बड़ा ए करांगे। कुछ सोच के आया हूँ, जब भी तो आड़े आया हूँ। बड़ा के सोच के आ गया तू? बता दूंगा टाइम आने पे। बता दी। ठीक है। अरे तो ये आया है, बैठ तो जाण दे, आंधी लग गया तू करण। तो बैठा ले फिर, मैं कड़े नाटूं हूँ। छाती बैठा ले अपनी पे। माँ, बैठ बेटा। यो कुकर बदल गया, किस तरह, के हो गया इसका? बेटा, को बेरा ना, इसके पाँव तले के आ रहा सै, के नहीं। बस, थोड़ा टाइम तो नू ही हो रहा सै इसका व्यवहार, किमे कह भी तो कोनी सकदे ना। चल, कोई ना माँ, मेरा छोटा भाई है, मैं आप मना लूंगा इसने। और किते न किते देख, गुस्सा तो सही वो म्हारे ते, वो भी नू चाहवै था, हैं, कि मेरा भाई दाऊ कमावे, हैं, और मैं ऐश करूं, लेकिन हाँ, नू करो, तम भी थके हारे आए सो, और तेरे बाबू और भी काम जा रहे थे, मैं पहले चाय पानी। ठीक सै बेटा। माँ, ठीक, तन्ने ने कोई काम करने की जरूरत कोनी। और बाबू, बस थम इब आराम तै घर ने रहियो, और थारे बेटे दोनों कमावेंगे। वो आ गया ना, तो ठीक हो जाएगा। हो जा बाबू, और नू करियो, तड़के के नाम है मेडिकल में चलना है, पहला दवाई दुआ के ल्याऊंगा मैं। मन्ने के कही थी तेरे तै, तेरे बाबू का स्वभाव का बेरा है ना, सै ना वही नारियल। अरे बाबू, नू मत मानी, 3 साल मैं थारे तै परे रहा हूँ, थारे बेटे ने नाम करया है, और उड़े बढ़िया काम चलाया मन्ने। बेटा, मन्ने रुपये कोनी चाहिए, मेरा बेटा चाहिए मन्ने। आ गया ना फिर थारा बेटा। एक तो मन्ने छोड़ के जाइए ना बस। बाबू, किसी बात करो हो? मैं तो खुद ही सारा अपना काम समेट के आया हूँ। इब कित नै जाऊँ ना हमनै छोड़ के? बेटा, माँ। किसा भी हो, घर घर ही हो सै। इस बात का तन्नै दाऊं बेरा लग गया होगा। मैं उसनै देख लूँ पागल नै, के करे हो। इब तो रोणा बंद कर द्यो, इब तो सारा परिवार पूरा हो गया, खुश हो ना इब तो। फिर वो बात करण लाग रहा है, तम रो के खुद तो परेशान हो और उसनै भी परेशान करण लाग रहे हो। तो मन्नै भी तो देख ल्यो, मैं भी तो माँ सूं, मेरा भी तो काळजे का टुकड़ा सै यो। हैं? पत्ते से निरे झड़ जे हैं। माँ। हाँ बेटा। थम क्यों काढण लाग रहे हो? मन्नै दे द्यो, मैं काढ लूंगी झाड़ू तो। ये मेरे होते थम काम करोगे के? ए बेटा, मन्नै आदत सी हो रही है। क्यों, मन्नै ही करणा है काम, तो किसकी बाट देखूं? माँ, इब इस आदत नै सुधार ल्यो। मैं ना थी ना जब तो दूसरी बात थी, काम करणा पड़ेगा, मजबूरी है। अर इब मेरे आगै काम करोगे ना, या बात मेरै खटा कोनी होगी। देख। बेटा, मैं तो न्यू सोचूं थी, इतने साल शहर में रह के आई सै, कड़ै इतना काम होंदा होगा, तो तन्नै के बाण रह रही है काम करण की? माँ, शहर में जरूर रह के आई हूँ, पर काम थोड़ी भूली हूँ, काम तो करूँ ही। ठीक सै, कोई और रही बात संजय की बहू की, अगर इसका ब्याह करे पाछै कदे उसकी बहू का आगै आगै काम करोगे, मैं तो समझूं थमनै, आजकल आलियां का थमनै बेरा है ना, किसा सुभाव है, आते सर पर बिठा ल्योगे ना, तो फिर काम ना करके देगी वा, और उसनै भी ना करण दूं मैं कदे। न्यू सोचै है अक वा स्यामी बोलेगी और काम करवाओगी थारे पै। और मन्नै थारे तै एक बात करनी थी। मेरी माँ का फोन आया था, वा बतावै थी अक तेरे मामा वाली छोरी का रिश्ता आवै है, तो मन्नै जिक्रा कर लिया था, मखा मेरे देवर का करवा दे माँ। बेटा, बस जड़ै तै बात शुरू करी है ना, उड़ै ही रोक दे, आगे बात करण की जरूरत कोन्या। क्यां तै माँ, पसंद कोनी के थमनै वा? ना ना बेटा। तो फिर पसंद नापसंद की तो कोई बात ए कोन्या। मैं सोचूं हूँ, के बताऊं तन्नै बात, के हो रही सै अर के ना। के बात होगी माँ, क्यों बात नै जलेबी की ढाळ घुमाण लाग रहे हो? कोई बात है तो बता दो फिर। बेटा, बात घुमांदी कोन्या, बात न्यू सै, संजय का तो ब्याह हो रहा सै, उसका ब्याह हमने कर दिया था। अपने परिवार में थी, बढ़िया सुशील, संस्कारी, गुणवती, न्यू लगा ले, उसके गुणगान करती ए कोन्या थकूं मैं। पर बेटा, इसने अपना घर बसाणा कोन्या आया, सब किमे उजाड़ दिया। माँ, थम के बोलण लाग रहे हो? संजय का ब्याह कर दिया और थमने म्हारे तै बताणा भी जरूरी ना समझ्या के? इतने पराए कर दिए माँ। पराए हमने कोन्या, तम करके चले गए थे। तो कोई पता ठिकाणा हो, कोई नंबर हो तो फोन करके किमे बतावां, किसने बतांदे? न्यू बता ना, मेरे तै दोष देण लाग रही है। अपने आप नै भीतर में झांक के देख, खोट में हम सां अक तम हो? तमने मानूं मैं, गलती कर राखी हमने, पर इतने भी माड़े ना थे। मैं तो देखी कितने रंग चा खातर राजी हो रही थी कि मेरे देवर का ब्याह होगा, राजी हो रही थी और थमने बेटा, तम तो चले गए थे। अरे, हम किसके सहारे थे उरै? न्यू ही सोचूं थी, छोरा ब्याह दूंगी। फिर है कित, संजय की बहू कित है? वाए तो कहण लाग रही सूं ना, इसने अपणे हाथां अपना ढूंढ उजाड़ लिया। न्यू बोल्या, मन्नै तो या पसंद कोन्या, मन्नै पुट्टी आंख नहीं सुहांदी। बेचारी नै रोज ताने मार्या करता। अर आखिर में वही बात बणी जिस बात का डर था। इसने पीणा भी शुरू कर दिया, उसके गेली मार पिटाई शुरू कर दी। तो बेटा, मैं ए न्यू झोली मांग के लेके आई थी उसनै। मन्नै अपणे स्वार्थ खातर एक हंसती खेलती जिंदगी उजाड़ दी थी। यो न्यू बोल्या, चली जा उरै तै। और उसने यो ही फैसला लिया और मैं उस फैसले में उसका साथ दिया बेटा। और थमने जाण दी वा? तो माँ, ब्याह एक बार होवै है, कोई गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी ना है। आज ब्याह कर दिया और कल तलाक दे दिया, रिश्ते खत्म हो गए। बातां तै रिश्ते खत्म हो जाया करें के? कोन दे राख्या, वा न्यू घर नै जा रही सै। तो घर नै पार पड़ जाएगी के माँ? घर नै एक बार जाके बात कर ल्यो, आड़ै रहवेगी ना जब पार पड़ेगी, ना कि घर नै रहवेगी जब पार पड़ेगी। ना, यो कसाई तै भी बदतर हो रहा था। फिर जान तै ना जावे यो। कितना समझाऊं? कोई बात कोनी, तू चिंता ना करे, इब हम आगे हैं ना, हम देखांगे इसनै। और क्यों कोनी आण दे आड़ै, क्यों ना रहण दे? देख ल्यो बेटा, जो कुछ करणा है, के तम भी ए संभालो। माँ की तो हिम्मत ना रह रही इब, के किमे कर सके, किमे उसनै समझावे, बहुत समझा लिया मन्नै। इब हम समझा देंगे। चलो, थम आराम कर लो, मैं काढ आऊंगी झाड़ू कर। बता, घर में इतनी बड़ी बात हो रही है और हम पूरा बेचिंता बैठे थे, और घर में तो सुख शांति है। बात करनी पड़ेगी। के चल रही है दिमाग में? भाई, दिमाग में के चल रहा था? तू तेरी बता दे ना। बुला ले उसने, उसके आगे बता दूंगा। मैं कौन सा डरूं तेरे तै उससे? ना बेटा, डरदा कोनी, बेरा इस बात का थमने। बाबू। हाँ बेटा, आजा। क्या बात है? क्या दिक्कत है? गुस्सा क्यों हो रहे हैं? ले आ गया। बाबू, न्यू कहूँ ना, आज काम की तसल्ली होगी। अरे भाई, तू भी न्यू है, नशा लाग के करवा दिया। हाँ, तो बोले। के बात होगी? के काम करवा दूं तेरे गेले लाग के? देख सुन, नौकरी लागूंगा तो बाबू 30-40 हजार रुपये मिल जाएंगे। मन्ने न्यू सोची है, अपने गाम की गाम में टाइलां की फैक्ट्री खोलना है। घणा बढ़िया बिजनेस है भाई, खोल ले। पर खोला है कित? अपने किले में खोलांगे। कौन से किले में? कौन से किले की बात कर रहा तू? इसी बात कर रहा है संजय भाई। बाबू, रोड पर लाग गया अपना एक किला, इसमें अपने फ्रंट में खोल लेंगे। जुण सा किला रोड पर लाग गया ना, उसमें चपलां की फैक्ट्री की बात हो रही है मेरी। अर ये जुण से किला पर तू मुंह धो रहा है ना, ये मेरे नाम है। आगी समझ में? अर मैं ना उनमें डंग भी धरण दूं तने, कदे बहम में उतरे। तेरे नाम? हाँ। तेरे नाम किस तरह फिर? अरे हक तो मेरा भी है। चल तू अपना हक मन्ने खोलने दे, मैं मेरे में खोल लूंगा। तन्ने अपना हक उस दिन खो दिया था जिस दिन आड़े ते लिकड़ के गया था, अर फिर तन्ने म्हारी जात नहीं पूछी थी, ठीक सै? कौन से हक की बात करे है, यो बता नहीं इसते। आड़े मैं रहा हूँ इन धोरे, मन्ने करी है इनकी देखभाल। अरे तो लिकड़ के कौन ना जांदा, सब जा हर कमा के लेके आवें शहर में। ना, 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 ना। मैं भी गया हूँ और कमा के लेके आया हूँ, कुछ मैं बिगाड़ के ना लेके आया। हाँ, तो कमा के लिया है ना, तो तेरे काम आओगा। आड़े के जो है ना, उस पै मत मुंह धोवै भाई। मेरा है वो और मेरा नाम है, और इसने करा रखी है। बाबू, के कहण लाग रहा संजय? भाई ठीक कहे हो, सारी जमीन संजय के नाम करवा दी मैंने। तो बाबू, थमने एक भी ख्याल ना है मेरा, थमने कति मरया समझ लिया? अरे मरया के समझ लिया, तू जमीन का मारा उल्टा है क्या अड़े? हैं? अक इब गाम में चाल, आड़े तो तने कमा लिया, उड़े की भी लिया दी, हैं? अरे मन्ने दिन रात इनका आगार मोतार सब काम करा है, डॉक्टर के रुपये मन्ने फूके हैं। अरे तो फिर करया तो संजय भाई, फिर न्यू थोड़ी ले, के खा जाएगा मेरा तू? मैं ओए तमीज में बड्डा है, इसकी मारी शर्म करूं हूँ। अरे रुक जा, जीऊं सी मैं। हक के खा जाएगा? अरे क्यों खा, सही मेरा। बेटा करण, मैं मजबूर हो गया था, ये मन्ने धमकी पे धमकी दिया करदा, अर मन्ने मजबूर होके सारी वसीयत इसके नाम लिखवा दी। बाबू, थमने मेरा कति ख्याल ना आया के? ख्याल कड़े दा था, बाबू ने तो तू मरया ए मान रख्या है। मरया? हाँ, क्योंकि जब वसीयत बाबू ने मेरे नाम करवाई ना, उसमें न्यू लिखवाया है, अक मेरा तो एक ए बेटा है, अर सारी जमीन का हकदार संजय है। तेरी तो अस्थि गंगा जी पहुंचा दी। अरे किसे ने बेरा लाग रहा है? ए! हाथ क्यों कर पकड़ा तने? अरे, अरे, ओए, नालायक, मत, मत तू। देख लूंगा एक एक ने। देख लिए, चल चल दे। बेशरम। जा। चल जा। बस बाबू। अरे बाबू, तन्ने इतना बड़ा काम करण तै पहला कदी ना सोची के मेरी? जमीन करवा देंदा उसके नाम। पर बाबू, कागजां में मरया घोषित कर दिया तन्ने। तो नू बता, तो 3 साल में कदे फोन, कदे मैसेज, कदे आणा, कदे जाणा था किमी? के करूं मैं, मजबूर हो गया था। क्या लग रही है? छोड़ इस चीज, छोड़ इन बातों ने। के बात हो गई थी, जोर जोर तै बोलण लाग रहे थे? के बताऊं तेरे तै मैं? संजय ने तो इसा काम कर दिया, कति अपने गेल करड़ा। अर कागजां में मरया घोषित कर दिया हमें। मरया घोषित कर दिया? हाँ। नू क्यूकर? सारी जमीन अपना नाम करवा ली, वसीयत लिखवा ली। तो नाम करवा ली, नू क्यूकर? बाबू का नाम थी जमीन तो। बाबू पागल थोड़ी ना है जो एक के बेटे का नाम कर देगा, बाबू ने तो होश है। सुन मेरी बात, वसीयत नाम करवाई है, माँ अर बाबू जितने जिंदा हैं वह उनके नाम रहेगी, उसके बाद में सारी जमीन उससे उतर जाएगी। ये वसीयत है ना, नू ही खत्म हो जाया करे। कुछ ना खत्म होंदा। और मन्ने ना लगता अपनी पार पड़ेगी आड़े। पार पड़ण वाली तो बात ए ना रही, जब म्हारा कुछ है कोना आड़े, तो के फायदा आड़े रहण का? हम तो के सोचां थे, अरे चल भाई का ब्याह करांगे, हैं, रंग चाह तो सारे रुपये लगाऊंगा बढ़िया, नू दिखाऊंगा। अरे यो इतना थाकता लिकड़या, इसने सब कुछ अपना नाम कर लिया। बाहर तो गए थे कमाण खाण ने, मरया थोड़ी था। बस। सब तै मोटी गलती तो खुद ने कर राखी है, अपना ही घर उजाड़ रहा, फिर भी इसने सब कुछ चाहिए है। बहू है घर तै काढ राखी है, के मतलब है यू? बहू? माँ ने ना बताई थारे तै? ना, मेरे तै ना बताई। ब्याह हो रहा है संजय का। और मार पीट के घर तै काढ राखी है, और दारू पीवे है यो, नशे में चल रहा है। सब कुछ बेच बेच के फिर किते धर देगा गहना फिर। सुन भागवान, मेरे तो एक दिमाग में आवे है। देख, आपां आ तो गए यार, अरे रुपये धेले का कुछ ना है, जमीन जायदाद का कुछ ना है। अरे अपना हुनर है ना, तो आपां कमा लेंगे। हैं? पहले तो बाहर गए थे, इब दाऊ राजी खुशी माँ बाबू तै बता के, अर फिर जावांगे, हो सकेगा तो माँ बाबू ने ले जावांगे, लेकिन इब नू कोन जावां। जब तू बतावै ना ब्याह रहा है, तो कमी इसमें है, उसमें कोनी। तो कमी तो सारी माँ इससे में बतावे है। इसमें बतावे ना, चल, उस बोड़िया ने भी लेके आवांगे। आपने चल्या तो क्यों हुआ है, जब अगला का पसंद कोन्या, अगला ही घर तै काढ रहा है उसने, तो थमने के लगा अपने कहण तै अगली आ जाएगी मुंह ठा के ने? अरे किसे ने घर ना रहन देता उसने। किसे ने तो स्टेप ठाणा पड़ेगा। इब नू बता ना, माँ बाबू इसने ऊं लाचार कर राखे हैं, हैं? और आपां कुछ बोलना कोनी, तो नुए रहेगा यो। सब के ये बेच खावेगा सब क्यां ने। और उड़ै उस बिराणी जाई की दुर्गति होण लाग रही है। तो मायके में कै दिन पार पड़ै है, छोरी की तो पार सासरे में पड़या करे, मायके में ना। और वो भी वा तो शरीफ है, ना किसी ने बोल के उल्टा जवाब देवे। माँ कहण लाग रही थी, और उसका माँ बाप भी कोना, भाई भाई है, एक भाई बाहर रहवे है, भाभी है, और भाभी कौन किसे की होवे है, भाभी भी किस्मत आलियां ने मिल्या करे। भाभी तो सारा दिन घर का काम करवा, उसने आगा आगे फ्री की नौकर मिल रही है। नौकर भागवान, चल, अपने तो जमीन आओ चाहे ना आओ, लेकिन उसका तो भला करके जावांगे। और लेके आवांगे। मैं तो तैयार बैठी हूँ, अगली आ जाएगी तो ले आवांगे। चल। हम तो नू ही राजी हैं कि इसका घर बस जा। लेट कोनी करां, तू कर, आ जा, चल, चल। चलो फिर। सारा दिन बस इस फोन पे टाइम पास करे जाओ। राम राम जी। राम राम जी। पिछाणे कोनी, बैठो। संजय का भाई जी। संजय का भाई? हाँ, निशा के जेठ जिठानी। बेबे, थारा तो कोई जिक्र ए कोनी। मामे फूफी में तो हो गए। ना, ना, ना। सागी भाई है। सागी भाई जी। उन्ने तो नू कही थी, एक केस मारे, बैठो तो आप। क्यूकर आणे होए फिर आज? आणे के जी, निशा ने लेण आए हैं। देखो जी, सौ बातां की एक बात है, मैं मेरी नणद ने उस घर में ना भेजूं। किसी बात करण लाग रहे हो, लड़ाई झगड़े किसके घर में ना होते। और हम मानां कि म्हारे की गलती है, तो हम दोनों माफी मांगण लाग रहे हैं, उसकी तरफ तै हम हाथ जोड़ां हां। ए लाडो, तू किस मुंह तै माफी मांगे, जो वो थारे कोनी, म्हारी के क्यूकर हो जांगे वे? कोई बात कोनी, उनने लगा लिए होंगे हम पराए, पर म्हारा खातर वो पराया कोनी, म्हारा खातर छोटा है तो छोटा ही है। और हम चाहवां कि इनका घर बसा बसाया रह जा, जो भी गलती गई है कोई बात कोनी, माटी गेरो उसपे। Our new कहा जी, धी बेटी के पीहर में खटाई है। खटाई तो किसे की कोन जी, मानूं मैं भी थारी बात, पर न्यू नरक में तो कोन धकेली जा। आप भी समझो इस बात ने तो। कुछ ना है जी, देखो हमने सारी बात का बेरा लाग गया और गलती म्हारे की है, हम सुधारांगे। और निशा का कोई खोट कोनी इसमें। हाँ। गलती एकली उसकी कोनी, थारे माँ बापां की भी है। जी, मेरे माँ बाप तो मजबूर कर राखे थे जी उनने, ना इसे तो कोन थे मेरे माँ बाप। और बाकी कोई ना, जो पीछे जा लिया उसने छोड़ो थम, इब कोई दुख ना हो, म्हारी गारंटी है। जी क्यूकर मान ल्यूं मैं? थम तो फिर चले जाओगे, जब थारी ए नू नी बता राखी, म्हारा बड्डा बेटा बहू भी सै। बस घर में बातें इसी होगी थी, हम बाहर चले गए थे, तो वो उनने म्हारे तै नाराजगी थी। इब छोड़ो इन बातां ने, होली जाली, बस इब हम नू चाहवां हां, हम निशा उस घर में रहनी चाहिए। देख लाडो, पहले मैं निशा तै बूझूंगी, वा के चाहवै, के नहीं, क्योंकि जिंदगी उसने बिताणी है, ना थामने बिताणी और ना मन्ने बिताणी। कोई बात कोनी, आराम तै बात करो एक बार, और मैं भी बात कर लूंगी उससे, कित है वा? नीचे है वो, चलो आप बैठो जी इतणे। बेटा करण, वा पहली वसीयत थी ना, वा मन्ने पाड़ दी, और मैं दोबारा नई वसीयत बनाऊंगा। बाबू, म्हारे तो उसमें भी कोई दिक्कत कोनी, और सारी जमीन संजय के चली जाएगी तो भी म्हारे कोई आट कोनी, भाई है मेरा। भाई, दिक्कत म्हारे है। बेटा, लिख, जयप्रकाश सन ऑफ धर्मपाल, उसकी जमीन के चार हिस्से, एक म्हारा बुड्ढा बुड्ढी का, एक करण का और एक संजय का और चौथा निशा का। यो के करण लाग रहे सो तुम? स्याणी, उस नालायक का कोई भरोसा कोनी। काल ने बुढ़िया गेली फेर किमे दिक्कत करेगा तो कम से कम कमा के तो खा सके है यार। अच्छा, सही कहण लाग रहे सो। जे मन्ने वा बेटी बणाई सै, तो बेटी आला हक भी दूंगी उसते। बस तो फिर, जो मैं करण लाग रहा हूँ ना, ठीक करूँ हूँ। हम भी सहमत हाँ बाबू आपके फैसले पे। कौन से फैसले से सहमत है भाई? हैं? भाई, तेरी बात थी। जो वसीयत मैंने पहले बनाई थी ना, हाँ। वो मैंने पाड़ दी, और या मैंने नई बनवाई है। इस जमीन के चार हिस्से होंगे। अच्छा, वा तन्ने पाड़ दी, और इसमें के लिख रखा है? संजय। या मन्ने पाड़ दी। के करण लाग रहा है तू? और कोनी मानना तू? या जमीन मेरी है, एकले की। एकले कोनी, मन्ने न्यू लिखवाई थी, जितने हम जीवां हां, इतने म्हारी है, मरे पाछे तेरे नाम आओगी, इब मैं जीऊं हूँ। हाँ, तो जीवे है ना, तो कोई बात कोना, तेरे जीते जी भी मेरी है। अच्छा। पर ना तो इसते दूं। अरे इसका कड़े हिस्सा आ गया, वो कत्ते हिस्सा होगा क्या? क्यों, भाज के आ रही है? ब्याह के ल्याया था। किसका है? तेरे। मैं तो कोन मानता। तू ना माने, हम मानना हां। माने रे, अपने राख ले फिर इसने। क्या बोलने लग गया तू? शर्माओ तो ना, बोल दिया नहीं। इसने बोली जाण दे माँ, वो लत्तां के भूत ने बात ना मान्या करें। तू लात मारेगा? हाँ। तू मारेगा? हाँ। देखा, जो बणावा कर लिए। उस टाइम पे थप्पड़ खा गया था मैं, पर तेरा बड्डा भाई सूं, ये याद रख लिए। अब मेरा ना लगता कुछ भी। ठीक है। यो ना लागता ना, तो तू म्हारा किमे कोन लागता। चल, गेट दे। कोने चलता। बाबू, कै दिन बजाओगे? इसे घर में रहेगा यो। अरे या वसीयत पाड़ी है ना, अरे इसे पेच तो 70 आवें हैं, फिर बनवावांगे। अरे इसका नाम करवाएं तेरा आधा हक। तो करवा के देख, ये ले, हम क्या करण लाग रहा था तू? जाण दे माँ, आप सुधर जाएगा, और ना सुधरेगा ना, तो हम सुधार जाणां इब इसने। स्याणी, कौन सी मनहूस घड़ी थी जो तन्ने पैदा कर आयो? डट जाओ, इब छो मारण तै कोई फायदा ना है। मेरी बात सुनो, इब ताईं तो संजय का किमे हिस्सा करवाओ थे, पर इब नहीं, सारा का सारा हिस्सा निशा के नाम पर होगा। हाँ। अरे बाबू, एक बात बता दूं, मेरा भाई गलत कोनी, इसके सीख लाग रही है किसे न किसे की, और वह सीख बोल रहा है। ठीक है बेटा, और सीख तो पत्थर ने पाड़ दिया करे। तो तो उससे तो पूछ लेना फिर, के चाहवे वो, क्यों करण लाग रहा है ये सब? उसने भाव मत दो थाम, बस अपने घर ना रहो आराम तै और काम करो, अपना आप फूट जाएगा, आज नहीं तो तड़के। आज या जमीन मेरे नाम हो जाएगी, मेरे ऊपर तो पहले आंख बड़ा है माँ, फिर देख, मैंने के कही थी, बहू कोन्या, अपनी बेटी बना के ले आई थी मैं, फिर अपनी माँ का इतना कहना कोन्या माने, इब किमे नहीं बोल देगी। अगर तू सुख शांति से इस घर में वो रहेगा, तो उस खातर जगह है, नहीं तो भला कितना भी फिरे, हमने कोई मतलब कोन्या। हमारा बेटा और बेटी तू ही। अब तू क्यों चिंता करण लाग रही है? जब सारा परिवार तेरे साथ खड़ा है, कोई बात कोनी, आज कोनी मानता वो, एक ना एक दिन तो बुद्धि आवेगी सही, मानेगा वो भी। अरे वो क्या करे है, अकल बादाम खाण तै ना आती, ठोकर खाओगे ना, जब अपना आप समझ जाएगा। ये बात समझ में आ जाएगी उसके। हाँ। अरे बाबू, आ जाओ थम भी बैठक में। अरे जाओ, कर लो काम थम भी। ठीक है। आ जाएगा अपना आप यो।